करी हम अब तहारो माने बियाह हुआ करी कि माने वही तरी रहब 2-3 गो तो आके चल गईले मर्दे तब हम का कही माने किस्मत नहीं खानो छीन के केहू के लेके आई वो बात नहीं है तुम्हारा यदि मन होखे तो बोलो या बोले अब कैसन मन कुल खोल के कहल जाला मन का कही अरे करे के तो बोलना ही बड़ुए तो ठीक बा एगो हमें ऐड आइल बा ओकरा के हम देखत नहीं फोन करते नहीं ओकरा बाद हम बियाह के बाद बतियाई ढेर तो तामझाम अब मत बतियाई ह ना तामझाम ना ना त देखल हनु तारा के छोड़ के हमार हो गई ह ना वो तो बोलना ही बड़ुए देख लेबे के बा का हम कही ठीक बा हम फोन करते नहीं हां कह लेबे के बा फोन करी देख फिर में तो बानी कि इनकर बियाह हो जा इनकर तना दिन से अब हमार तो हो गई उनकर ना भइल बियाह बाकी फिर में हम पड़ल बानी हेलो हाँ कृष्णा सिंह बोलते कार हुआ हम केशवपुर से बोलते प्रमोद मिश्र प्रणाम प्रणाम कनी हाँ कि बाबू साहब एगो हमारा भाई के बियाह करे के बाजी हाँ ऐडे देख के न फोन कैले बनी हाँ हाँ लड़का हवे लड़का हमार भाई हवे ठीक बा ठीक बा ठीक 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 तो कब आए हमारा के यहाँ ठीक बा ठीक ए भाई हाँ ऐसे घर हाँ प्रमोद मिश्र के घर केने पड़ी ये भैया चल बाड़न भीतरी है ठीक बा बानी जी हाँ हाँ मिश्र बाबा प्रणाम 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 मोबाइल में ऐड देके फोन कैले हाँ रही हाँ हाँ बैठी चलो बैठी बैठी बैठा हो बैठी जी बैठी तू हम ना लगो हाँ ठीक बा ठीक तब और कुछ सुनाए सब ठीक बा भैया ठीक बा हाँ हाँ सब ठीक बा हाँ बाबू तनी पानी यहाँ के पियाओ ले आओ ऐसे पानी नहीं तो पी के अरे पानी तो कुछ हमार फर्ज बनता नो हाँ ही तो बात बा पानी पियाओ और सब बताएं का हाल बा ठीक बा टाइम में घरी नेखे न मिलत जानते बनी लोगन एकदम तरतराता चरचराता आ शादी करावत करावत मन हाकल जाता हाँ हाँ रउरा बहुत भलाई करता नहीं समाज के हाँ जो कम सपने। से कम 200 ले ऊपर शादी करा दी हाँ बोली हाँ जा। हाँ हाँ जन्नी हम हो तबे न रउआ के खोजनी हाँ कौन हमरो बुझाइल हो बिना रउआ के हमरो पनाह चली ना एगो हमारा भाई बड़े हाँ हाँ हमारे लिए बड़ हवे अच्छा। रउरा ले कुछ छिपा के ना बतियाई ना हमें छिपावे का बा हमारे लिए बड़ हवे हाँ वो गरीब पढ़त लिखत रहले हाँ तो उ कहा कि बियाह शादी कर लो नंबर पर रहले तो हाँ हाँ तो कहत कि ना हम अभी बियाह ना करब नौकरी धरब तब बियाह करब हाँ तो का भइल कि गर्जीवन उनका के छोड़ के हमार क दिहल अच्छे हम है छोट हाँ। अब हमार बियाह हो गई हमार लड़का फैका हो गई अब उनका अब बुझाता नु कि फेर में पड़ गई बड़े बियाह के चक्कर में पड़ गई बड़े टोलो माल गाँव कहता कि बड़का के छोड़ के छोटके के क दिहल तो अब हम देखनी हाँ, अब दिक्कत होता हो तो नहीं खे। नहीं खे हो चली जन्नी तो बुलाई रउरा हम समझ गई नी अपन भाई के बुलाई ठीक बा बुलाओ तनी ए बबुआ तनी भैया के बुलावा बोला कि ले होता देख भाभी परबल होली काइन हाँ, हाँ। रोरे हाथ है हमारा जोश लिखल होखे अरे काहे ना जामे हो भैया आओ भैया बैठो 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 अरे प्रणाम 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 बैठी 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 बैठो ये हवे ये हमें हाँ हमार बड़ भाई हवे हमनी के दुइये भाई बहिन जा जन्नी ठीक बा पढ़े लिखे में बड़ा तेज रही हो ठीक हाँ, बा हाँ। नौकरी चाकरी कहीं ना लागल वो अलग के बात बा। हाँ उ तो हम समझता आ नहीं देखी आपन बड़गी अपन मुहे ना कल जा ना ना लेकिन हमनी के कोनो चीज के कमी नहीं है अच्छा ठीक बा एगो बात जान ली
केहुल के लड़की लिया नु बियाह कराई हाँ तो बड़ा सुख करी। नहीं एगो नजर में गरीब आदमी बा उ कहत रहुए ये लड़का हमें हाँ हाँ उम्मीद तई कर 35 ले कम ना ना होतई। ना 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 ऊपरे होते नहीं ना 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 अब रउआ सबसे सच बात बताओ जी 25-26 चानी पके बार ऐसा ही हमनी के बुझाता बाकी खैर वो सब हमनी के लेन देन नहीं के ठीक बा। हमारे कुछ माने मान ली कि हम शादी कराओ तनी तो अपना तेल से कितना दिन काम चलाई। ना ना वो तो बात ठीक कहते हैं रउआ। देखी हमारे के कुछ रेट बा शादियों के ली अब मान ली कि रेट में कौन बार हम गलत काम करतनी। ना ना ठीक बात बताई का रेट बा देखी ये सबके बताऊं के नानू बताई। अगर 18 से 25 चाहे हाँ तो ओकरा खातिर 50,000 अच्छा 25 ले 30 चाहे वो 30 में हो जाए अच्छा 30 ले 40 चाहे वो 15-20 में खींच दे। अच्छा ठीक है बा। रेट बा हाँ उम्र कम सा रेट बा ए भैया मतलब ज्यादा हम ना करब। तारा के कह देखो चुपचाप रहनी ना वाली बात तो कहत कहत बाण रहे के ठेकान लाग गइल बा तारा। ज्यादा जनात बोला उतना भर टाइम नहीं खे हमने किए ना ए भैया दे दी पैसा बा। एगो बात बा हाँ बोली 50 हम कले बन देबे के दू हाँ तो 25 हमें बारा दे देतनी ठीक है बा आ 25 हम बियाह होई तहिया दे ठीक बा कैसन ठीक बा ठीक बा तो 25,000 रुपया धरी गिना तो बियाह शादी प्रेम भाव से करवाई 25,000 बा ठीक बा ठीक बा और पैसा के कुल बातचीत हो गई। हाँ हाँ वही दिने दे दिए हम बियाह के दिन दे हाँ, दे बियाह से पहले पैसा ले ले के बाद चाहे उस दिन है जब तक लेथी ना होई तब तक हाँ, कनिया वही ना बात आई। करनी है ऐसे कि होई। ठीक बा। ठीक है बा जाते ठीक बा जी ठीक बा चली गोला। प्रणाम प्रणाम। पड़ा आव है कुछ बतिया ली तोहरो से देखला नु ना नहीं तो का कह पैसा दे के बियाह करे के पड़ता। आ वो दिन बुझात रहे कि तू डीएम हो जीब कहत रहे कि बियाह कल तो हई गति बड़ा नानू लागी बड़ जेठ भाई बड़ा तारा के डाटलो बोलल नहीं सपरत हमारा। अच्छा चलो का करबो जोन मर दे का ना करबो चतुराई कहीं ब्रह्मा के लिखल ना जाए। यही तारी बुरबा काहे ना करे के चाही कोनो चीज में। अब लिखल पाछू आदमी रहलै के ये। कहल माने के चाही तारा के मामा ले ले फुआ ले ले फूफा ले ले हित ले ले नाता ले ले के बाकी ना रहे कहे से कि ना, कल बबुआ बियाह तो तू जज होत रहल ओ दिन जज। ठीक है बा कोनो बात नहीं के 50 लागल नु अबे बरा चलो जा तो हाँ, मत ठीक बा हाँ बोली दिन बारी 29 के माने बारात बा अच्छा ठीक बा। ठीक आज तिलक टाइम में जानते बानी कि ना चढ़े ना तो कुछ दबंग आदमी बाड़े जे ओकर लड़किया के बापा बा पैसा ले ले बा अच्छा ठीक बा। हाँ। तब इज्जत के सवाल बा उ बरियारी कहता कि हमरा लड़की उनकर लड़किया के ले जाए माना तो हमरा के 50,000 अरे रुपया अपने दो। तो 50 बात भई रहे। हाँ अरे भैया तो बात जोन भई रहे तना में आधा पैसा दे देल बनी। वो बात कम समझ तानी तो ले लिया पर पैसा ले लियो। अब ये तो ना ना हाँ, हाँ, हाँ। सुनी हो जाई ना बतियाओ जाला कोनो मैटर में बात सुनी पहले हमरो। हाँ पैसा खातिर हमारा नहीं खे भागे के हमारा भाई के बियाह करे के बा एगो ठीक बात बा जान तो 50,000 दे दी हम अगला खुद दे दी ना तो दबंग एगो आदमी दिन फाइनल होइए बोलो दिन ठीक करी जा ए महाराज लेकिन बार-बार फोन आवता। अच्छा ठीक है बा हम तो पैसा देबे करब ठीक बा ली पैसा पर बियाह करतनी भाई के एगो बात जान ली। चलिए अब मान ली कि ऐसन गरीब आदमी बा अब हमनी के का अरे करे महाराज हमरा 50 कहनी 50 ले अब लगनी 75 कहे ये हमनी रउआ के आवे वाला समय में 1 लाख मत कही। ना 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 वैसन ऐसा बात कोनो नहीं है। बात नहीं है ना। हाँ ए, चल के रोरा खुदे बात कैली बात कली मैंने तो अपन पैसा ले ली पैसा हाँ, के वो बाद तो ले करने ली की दिक्कत नहीं ठीक है। खिस्सा कहल बा कि कानी गदहिया कहाली हमार कोइले बनी ना, कि जो ना, मुअरी ना। मारब तोय मुअरी ना रोरा हाँ? गलत सोचे बे, हमनी ना, के चले ना, के वो हो। तरह के मत ना ही चले के नहीं खे तो काहे तरीके बात बोल पैसा रही? पैसा खाती बियाह ई ना होई कि बियाह ना ना दबंग आदमी से तेरी ठीक बा, बात पैसा ली। तनी गिना तो 50,000 बा पैसा ली लेकिन बियाह हमारे भाई के होके के चाहिए हम बियाह क के रहब। नहीं तो यही सो हमनियों के जिद बा हां ठीक कि बा आखिर उ दबंग बाड़े त का 2-4 गो हथियार न लेके हैं देखी पैसा उनकर मुंह पे मारल अब एगो जाए। बात बता देते हैं रउआ से
राउर मुंह देखतनी और ए भैया 50 के बाजू दबंग महाराज जाए जेकर दियो, हमने खींची 50,000 बा। ई तो रौरा गांव के बात नहीं खेनो। ठीक बा नहीं खत्म जवारों को जानता नहीं चली जा। चले ठीक बजाई ठीक प्रणाम। प्रणाम जाई अब तो मरनी 75 अब तो प्रणाम करबे कर दूंगा जाई ठीक है। फिर चला प्रणाम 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 प्रणाम। सब ठीक बानी नो? प्रणाम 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 प्रणाम। चलो अच्छा गोल लगा। ओम श्री श्रीनारायण श्री करुण ओम मंगलवाय नमः श्री दीताय नमः ओम श्री दीताय नमंगराय नमः श्री दीताय नमः नमः सर्वभय ओम भरदाय रवंदय श्री नमः सौकाय नमः शिवाय नमः ओम दायदन श्री दीताय नमः सर्वदाय नमः श्री शिवाय नमः सौकाय जाए दो रोवे के ना उ सबके ऊपर बा। पैसा दे के जा। ए देरी करबा। ए चलो उतर उतर उतर। रुको का बात भाई पैसा हमारे के दो। कितना पैसा लेबो तोई भाई बनू 75,000 देले बनी हिसाब ना तो लइके उतर। रुका ना रुका पहले हां पैसा दो जा। पैसा देतनी हां पैसा दो। ओइगर कले रहनी नो कि 50 कहलो 50 ले 75 कहलो देखियो मैं 75 तू 1 लाख कहबो अभियो से रौरा ला, कर सकी ना। पैसा धर मर दे पैसा खाती हम तनिए छोड़ब ले चला है बैठो चलो अब तो मन ढेरे था गइल बा। हेही में जान जा कि धइले बानी पैसा कुर्तो में बड़ुए ठीक बा रुको निकाल तो नहीं है जे मुड़िए कहीं रखी ना हम देख लो अब तो हरे नु कुल करे के बा तू ही नु हमार बाड़ू मोबाइल रखे तो है जा अच्छा दूध लिया दिलू अच्छा अच्छा आओ आओ है ने अरे हाँ लो ना पैसा वो नहीं के अरे मोबाइलियो नहीं के दादा अरे होइलो अरे ये सूता हो जा भाग ले मर जाना वाले के दादा मत पैसा बोले के चाची भाग हो लो क्या हो गई अरे मार लेके भाग ले अच्छा चुप रहो चलो केस करो ना केस ना चुप तू ना गांव भर की जा न
कुल काम ठीक हो जी, केस मुकदमा नहीं करे के आराम से रहलो। अरे मैं लेके भाग भाग तो भाग जा, नहीं से नया पर बियाह कल चला, बुढ़ापा में बियाह करबो तो भागी ना, चुप रहो। के सभी सदस्य के ओर से हमनी के प्रणाम करते हैं जा सभी दर्शक के। जे भी वीडियो देखे वो लाइक और सब्सक्राइब जरूर कर। जे भी पहला बार हमनी के वीडियो देखे ओकरा के बेल आइकन यानी कि घंटा जरूर बजाई, ऐसे कि आगे एकरा आगे जोन भी वीडियो बनी एक से एक तो रौरा सके देखे के मिली। जय भोजपुरिया समाज।